या फिर कुछ भी चीज़ के प्रमोशन करवाना है तो दीदी से कांटेक्ट कर सकता हो, नंबर डिस्क्रिप्शन में दे दिही। धन्यवाद, धन्यवाद। ये अच्छा रहिसे डर। संगवारी हो, अभी हमन आ चुके हैं भवानी रेस्टोरेंट में। बोलथे कि बेमेतरा के बहुत ही टॉप क्लास के मस्त वेज मिलथे। बढ़िया है मैम। बढ़िया है। हाय, क्या नाम है आपका? क्या नाम है? तो संगवारी, बेमेतरा जाए के पहली हमन तो खाए तो हन घर में जो खाना, लेकिन कार ला पियाना ज्यादा जरूरी है। और ये दे, पेट्रोल वेट्रोल डलवा के फिर हमन निकलबो अभी बेमेतरा। कतका दूर है? अउ कतका दूर बचे? 10-20 किलोमीटर होही। चल ठीक है, 20-15 किलोमीटर, तब तक मैं एक झपकी मार लूँ। 13 किलोमीटर। हाँ? 13 किलोमीटर। 13 किलोमीटर। ठीक, ठीक, ठीक। अरे हो, ये हरे शिवनाथ नदी, कतका सुंदर लगत है यार, जो व्यू है ना, एक नंबर लगत है ना जी। संगवारी हो, ये नदी है बेमेतरा जाथन तब पड़थे। और हाँ। कौन सा नदी हरे, एला कमेंट करके बताओ जरूर आप। हाँ, कमेंट करके बताओ भाई। कमेंट करके जरूर बताओ, ठीक है ना? हाँ भाई, हाँ भाई, बिल्कुल, बिल्कुल बताएंगे, हम बताएंगे, हम बताएंगे कमेंट करके। नहीं, संगवारी हो, आप मत बताओ। बहुत दिक्कत होथे संगवारी हो, एक साथ दो दो फोन ला हैंडल करना, एक ऐसे व्लॉग बर, एक ऐसे शॉर्ट्स बर या मिनी व्लॉग बर बहुत ज्यादा डिफिकल्ट होथे। और दो ही झन, मतलब मैं तो चल एक ठन बनाते बनाते अलग हो जाथे, कभी कभी तो मैं बना भी नहीं पाता। तो ये बेचारा एक फोन ला ऐसे ऐसे, मैं बतात हूँ, एक ला ऐसे धरथे ऐसे और एक ला ऐसे ऐसे करके शूट करथे, बहुत दिक्कत हो जाथे। तब बोले, लेकिन हमन हर चीज ला पॉसिबल करथन, पूरा शूट ला कंप्लीट करथन ना जी। हाँ, देख ना, इतना प्यारा प्यारा व्यू है, बाप रे। मैं एकदम ऐसा लगे तो उतर के एक आध ठन बढ़िया शूट वूट करा, जबरदस्त टाइप के यार। इतनी लोकेशन आए नहीं रहे ना हमन, वैसे अतका के नहीं आए ना। मैं तो आज नहीं होना यार। हाँ, और मैं आए भी हूँ तो ये रोड से नहीं आए हूँ, मेन रोड से ओती चलथे ना बस वस, वो तरफ से आए हूँ। जय जोहार भाई। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। का नाम है, का नाम है आप मन के? ईश्वरी कुमार साहू ने। ईश्वरी, अच्छा, ही कॉल करे रहिस ना? हाँ। हाँ, स्टोरी डाले हो अभी मैं, हाँ। कुछ देर होए रहिस। हाँ, बता ना, का बतात रहिस? भैया से मिले ला आए हैं। मोर से नहीं मिले पर? दीदी से मिले आए हैं। वो थोड़ा सा नर्वस। लगिस भैया से, दीदी भैया से मिल के। धन्यवाद, धन्यवाद। माँ भद्रकाली के पावन धरा बेमेतरा तो बहुत खुशी हो। हाँ, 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 धन्यवाद, धन्यवाद। मतलब एक बार आए हैं, पर रोड से ऐसे गुजर के रहना। गुजर के रहे, नहीं तो काम नहीं पड़े रहिस ऐसे, है ना? एक नहीं, इनडायरेक्ट वाला बहुत। धन्यवाद भाई। बस आए नहीं तो यहाँ के शूट करे बर आए रहे नहीं। और वो एक, हाँ, ये भी है। लाइव इन्फ्लुएंसर मीटअप हो रही सब। नहीं, नहीं, हाँ, चालू है ना। टाइम नहीं मिल पाते, तो नहीं गे रहे हम। मैं गया ना अभी यशवंत जी बना रही। हाँ। कॉलेज वाले करवाए इसमें। हाँ, हाँ, जाना था ना मैं, इनविटेशन हमरो मन कराए रहिस हे। लेकिन ये शूट में ही बिजी हो जाता ना, तो वो मीटअप तो खाली टाइम के ऐसे है। अभी उजियार वाले मामे दीदी, टिकरा पारा में। हाँ। तो संगवारी हो, बेमेतरा में हमर मन के एक शूट कंप्लीट हो चुके हे, काफी टाइम लग गए एक शूट में। तो फिलहाल अभी हमन जाथन खाना खाए बर, काबर कि दोपहर के 2 बज गए कि 3 बज गया? 3 बज गए? बाप रे, पता ही नहीं चलिस हे काम करत करत। ओकर बाद ये खाना वाना खाए के बाद में हमन फिर एक सेकंड शूट अउ है फुटवेयर शॉप के, तो ओकर करबो। और मार्केट तो एमेर अच्छा दिखत है, तगड़ा भीड़ दिखत है यार मार्केट मन तो। हाँ छोटे, भीड़ है। भीड़ है, इसे लगत। सूरज रानी बंजारे। अरे वाह, सूरज रानी बंजारे। हस्बैंड के नाम वही ना, सूरज? हाँ, ये अच्छा रहिस। हाय, हाय। आप पहचान गए? लाया हूँ ना सुबह का, वो खराब हो जाएगा। ठीक है। बस आए थे ये शूट करने के लिए इनके शॉप का। हाँ, तो क्या सलूजा, सलूजा सलूजा इलेक्ट्रॉनिक्स। अप्लायंसेस है ना बाजू में। हाँ, वहाँ का। ले फोटो। फोटो। बारी में बाहर से जब एंटर करत रहे, बाहर में लिखाए है भवानी के खाना चूक ना जाना। चूक ना जाना, टैग लाइन लिखाए हो मेरे, मैं मस्त ओती ले बोल के शॉर्ट शॉर्ट बना के एंटर करे हो। और अभी मैं आके बैठे हूँ, तब मोला समझ में आथे कि बाहर से तो अंदर कुछ नहीं दिखत रहिस हे, लेकिन अंदर से बाहर सब कुछ दिखत हे। मैं जतका भी तमाशा करे हूँ, मैं रुक के बोले हूँ, अंदर के सब झन देखे हो यार, भला है, सब झन देखे हो। ये डोसा आ गया। मसाला डोसा रखिए, रखिए, रखिए। अरे, अरे। स्पून ला देना बस। मसाला डोसा। अच्छा है क्या? डोसा का साइज तो जबरदस्त लगाथे, है ना? अब टेस्ट करके देखता हूँ, टेस्ट कैसे है। तो संगवारी हो, अपन खाना वाना खा करके अभी आ चुके हैं मोहन फुटवेयर में। और यहाँ बहुत ही बड़े शोरूम है, आप मन देख सकत हो। ये देखो, पूरा ब्रांड ही मिलथे आप मन ला, ऐसे लोकल कुछ भी नहीं मिले, है ना, पूरा ब्रांड के। और बहुत टाइम लगे हमन ला यहाँ शूट करे, कम से कम 2 घंटा लगे उसे। ऊपर भी है, नीचे भी। हाँ, क्या? ग्राहक मन ला भी दिखा दे। अच्छा, ग्राहक, अच्छा, ऐसे बोला, मोला दिखा। हाँ, मोला दिखा, बोला। ठीक है, बाय बाय। अरे वाह, क्या बात है, कॉफी कम वाला पीहूँ यार मैं यहाँ। सब इक्वल है। अभी 100 में इक्वल है। बड़ा अच्छा लगा था एकदम। चीयर्स। भैया हमन ला मस्त कॉफी पिलात हे। धन्यवाद, धन्यवाद भैया। और आप मतलब भी अगर बेमेतरा से देखत हो संगवारी हो, बहुत झन मन हमर मन के हाँ, व्लॉग देखते हैं, हाँ। देखता हो, तो आप मन आओ, मोहन फुटवेयर के बारे में तो आप मन जानते हो, हाँ, जो परशुराम चौक में हवय। यहाँ आप मन ला सब ब्रांडेड चीज देखे बर मिली और नॉर्मल चीज भी मिली, बाकी लेकिन ब्रांडेड के नाम से ज्यादा फेमस है। बहुत ज्यादा। और यहाँ ऑल एसेसरीज मिली आप मन ला, बैग से लेके बेल्ट, बेल्ट हाँ, बेल्ट, मोजा, परफ्यूम है, सॉक्स है, बैग है, लेडीज मन के भी बैग देखे बर मिली ऊपर में। फिलहाल तो हमर मन के शूट हो चुके हैं और लास्ट हमन कॉफी पीबो, ओकर बाद निकलबो रायपुर। रायपुर में एक ठन फर्नीचर शॉप के शूट है, देखत हन वो जात ले हालत रही तो करबो, नहीं तो फिर कल करबो शूट ला, पोस्टपोन कर देबो आज, है ना? लेकिन पेमेंट लेने जाना है। हाँ, पेमेंट लेने जाना है तो फिर जाना पड़ेगा चाचा। इसको पोस्टपोन नहीं कर सकते हैं, फिर जाएंगे। संगवारी हमन मस्त सुआ करत है, देखो इधर इहें आए दुकान के अंदर। अब दीपावली का तो दे ही रहे हो, तो इसको तो ये पैसे को हटाओ। है ना? हाँ, स्टार्ट है वीडियो। चलिए, दिवाली की बधाई आपको। Thank you so much, आपको भी हैप्पी दिवाली। बहुत अच्छा लगा। दिवाली का आप मन ला भी बहुत बहुत बधाई। नहीं, आप लोग बधाई भैया। संगवारी हो, भैया हमन आए रहेन अभी बेमेतरा में भैया के दुकान में, सलूजा अप्लायंसेस में, जिहाँ भैया मन करा पूरा इलेक्ट्रॉनिक्स के सामान मिलथे। और हमन वीडियो बनाए बर आए रहेन, भैया हमन ला पहली दीपावली के उपहार दे दे। और भैया बहुत बहुत धन्यवाद और बधाई भी दे दे हमन दीपावली के। और बहुत अच्छा लगे गिफ्ट देख के। मोला का लगा, पता है, रखा है था, मैं इसने रखे कोई कहा था। क्या बात है।